मंगल मंगलई शिव संपद साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते Holy Ghost type जय ड्रामा मैडम तो एक थोड़ी थी डायरेक्टर रावण देहरी निया लगे थबा मत पुलिसो गोटाई गोटाई रावण कहि ससुर को बध करि थबा मां दुर्गा को धोबड़ी समा बोली कहि ओ कहिबी सही पुलिसो गोटाई गोटाई गलत करे हरि कृष्ण जप करी कंस को निज रक्षक भाबुथिबा जनता से माने गोटाई गोटाई कंस एठी रिक्स कले रिक्स अछि सत कहले मृत्यु मिठ कहले साला नसीब खराब आउ सच करे एठी बर्बाद गुली मारी छुरी मारी एठी है जाइछब बदनाम इसलिए बाबू कहता है मुझे हणे जा तू बेईमान बहुजी এই রত্নগরত্র সেনাপতি আমি রাজা হতে রঞ্জিত বলিয়ার এই রঞ্জিত বলিয়ার শীঘ্র লাগু শুনিলে ৫ খন্ড চলবি তাটি কবার পড়ি ছোট ছুয়া যদি তা বাপ পখরিও ছোট হই কহে তা মা দাদু কহে শোইব নহলে রঞ্জিত বলিয়ার আসিব दीर्घ वर्षर स्वप्न पूरण हम केवे रत्नगर रात्रि राजा हेबी केवे मालो हे मां काली मो तो जई धन जन किछि मागु नाही लो केवल मागुची तोरिया सिंहा हो चाहे रत्नगर रात्र राजा सिंहासन এই রাত সিংহাসন যদি মোর হইব অন্ততে 108 নর বলি দেবিল এটি হিত করে মোর প্রার্থনা দীর্ঘ বর্ষর স্বপ্ন পূরণ হব হাওড়া তো মিত্র সেন করিব অল্প করিব তাকে মারিব রাণা রঞ্জিত বলিয়ার अंतिम संस्कार करिबी तोर गोड़ाई गोड़ाई मारिबी अंतिम संस्कार करिबी तोर गोड़ाई गोड़ाई मारिबी चित्कार करिले हरि तोते बोले गला को तोहर चिपिबी अंतिम संस्कार करिबी तोर गोड़ाई गोड़ाई मारिबी भाई नहीं ओ होचे बाघ ओ होचो छली मारी भी आज मुंडते खेली खेली हरि भी निहत आज है मृत हरि भी निहत आज है मृत ए पांची को तोहर पोछबी अंतिम संस्कार हरि भी तोर गोड़ाई गोड़ाई मारी भी हमारी हो छोटा मिलो बाबा कहला मसला जुतियाटा हे रक्षण मधुराज करबा कहले सही गोमास्ता को डाकिबा को पड़िबो आ परिवार कहि जो हमर हसली कोठा चक्रान गोमास्ता हमें दोसला दौड़ी फिरबी एई सेनापति पाखा को चलिया आइ केना तो पाखरी गोटाई जरूरी काम अछि
কি ঘান্টা ঘান্টি দেলা রে বাপা পুরাপুরি মজা আসিগলা হো আজ্ঞা মুই হচ্ছে ই রত্নগড় রাজ্যর মহারাজা মিত্র স্থানকর চাকর গুমাস্তা মোর না হচ্ছে চন্দ্রসেনা মোর না সিনা চন্দ্রসেনা আজ্ঞা লোককে জুরি হাবকে খাইবাটা হচ্ছে মোর পেশা হো আজ্ঞা সৎ কয়েছন যেন দেখছি ঘনা সেন ভাসি চনা আর যেন দেখছি আগে উকলা খানা বলে সেন পাচ্ছি আজ্ঞা বড় বড় দোনা খেতে লাগি তো কয়েছন আগে আমার রাজ্য সারা লোক দেখো রে দেখো ডেং নকিয়া বুড়া চন্দ্রসেনা মাইজি নাই না মোর মোর মেলা হইছে ঘর মাইজি নাই না মোর মোর মেলা হইছে ঘর কাকে কইবি কানা করবি কাকে কইবি কানা করবি বুদ্ধি হই গলা বুনা এ দোদা এ কোকা এ বোবা যেন দেখলে ঘনা মই সেন ভাসি চনা যেন দেখলে ঘনা মই সেন ভাসি চনা মাইজি নাই না মোর মোর মেলা হইছে ঘর মাইজি নাই না মোর মোর মেলা হইছে ঘর হালকা ফুলকা নাই সেরে মুই তিন গড়ে বাট করে মুই তিন গড়ে বাট করে মুই তিন গড়ে বাট গো পরর মুড়ে খাই করে মুই হিরর মুড়ে হগু হালকা ফুলকা নাই সেরে মুই তিন গড়ে বাট করে মুই তিন গড়ে বাট করে মুই তিন গড়ে বাট গো পরর মুড়ে খাই করে মুই হিরর মুড়ে হগু কেন বেটা মোর সঙ্গে লাগবা কেন বেটা মোর সঙ্গে লাগবা খোঁজ দিবি তাতে না এ দোদা এ কোকা এ বোবা যেন দেখলে খানা মই সেন পাসি দোনা যেন দেখলে খানা মই সেন পাসি দোনা না চন্দ্রসেনা মই সেন ভাসি দোনা না চন্দ্রসেনা মই সেন ভাসি দোনা हो आज्ञा जानले मुई की यार काना करसी हेले मोके जेन के गोटे डाकला डाकला भलिया लागो थिला देखबा के पड़वा मोके के डाको थिला हेलियन रे कला रे अति खुशी हुई रोमांचल नायक से बंधु 10 टका अर्पण करछंती आम अनुष्ठान तरफ विशेष विशेष धन्यवाद जय कला वंदे मातरम मते के डाकिलो रे बापा मते के डाकिलो रे बापा জয় গোমাস্তা ওরে বাপা আবে শালা হাসিবারে এতে বিলম্ব কাহিকিরি আরে বাপা তু তো জানিছি মু হচ্ছি বুড়া লোক আউ সবু কাম সারি আসিলা বেলকু টিকে বিলম্ব হয়ে গলা এই শালা হারামজাদা আমি তো শালা যদি এতে বিলম্ব করিব বহুত দীর্ঘ বর্ষ ধরি এতিবা স্বপ্ন দেখিছি তাকে কোন পানিরে ফসেই দেব নাই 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 রে বাপা আসন্তা কালি হউছি রাখি পূর্ণিমা রাখি উৎসব পূর্ণিমা ওরে বাপা আউ সেই রাখি পূর্ণিমা উৎসবরে এই রাজ্যের মিষ্টান্নর আয়োজন আছে রে বাপা আউ সেই মিষ্টান্নরি আমি যদি এই কালো গুড্ড বিষয়টাকে মিশাই দেবা সেই দাবা আজ পরিবার পুরোপুরি আল্লাহ এই গোমাস্তা ওরে বাপা আমি তারপরে যুগের যেমিতি আম্ভ শকুনিকে ভরজা দুর্যোধন দুর্যোধন এই রত্নগর রাজ্যের বি তু হব মাম শকুনি
अब बहुत सजीवी भड़ जा दुर्योधन हे बाबा ओरे बापा हमें कली होची राखी पूर्णिमा उत्सव ओरे बापा हे राखी पूर्णिमा उत्सव रे राजवासरे मिष्टान्न आयोजन अछि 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 आउ से मिष्टान्न रे हम जदी एक लोकुट विषयटा को मिसई दबा ସେଇ ଦବା राज परिवार पूरा पूरी खल्ला ଓ ଥାଉ ଥାଉ ଆପଣମାନେ କଦାପି ରାଜା ଓ ରାଣୀଙ୍କର ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତା କରିପାରିବେ ନାହିଁ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମନେ ରଖିବା କଥା ଆମେ ସମସ୍ତେ ହଉଛୁ ରାଜା ଓ ରାଣୀଙ୍କର ଭୃତ୍ୟ ଭୋଗୀ ଗୋଲା ରାଜାଙ୍କର ଲୁଣ ଖାଇଛେ ଆମେ ରାଜାଙ୍କର ଗୁଣ ଗାଇବାଟା ଆମର ଧର୍ମ ଏଣେ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମିଷ୍ଟାନ୍ନ ଉପରେ କାଳକୂଟ ବିଷ ମିଶେଇ ରାଜା ଓ ରାଣୀକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଆର ପାରିକୁ ପଠେଇ ଦେବେ बंधु हे बंधु राजा और रानी को विष दे मारिबा तो बहुत दूर कथा बंधु आपण ताको देहरे टिप सुद्धा दे परिबे नहीं बंधु टिप सुद्धा दे परिबे बंधु हे हे कहोती घर कली जुग हे कली जुगर बड़ी सब दरकार केवल टंका हे टंका पाइबा पई हे कली जुगर बड़ी समाने मां बिकुची छुआ को बापो हणुची पुओ हाउ आपण कहउतटे ए लुण खाइछि तो ଗୁଣ ଗାଇବେ ଆଉ କଣ କରିଥାନ୍ତେ ବନ୍ଧୁ बंधु हे ବନ୍ଧୁ, केते दिन हम एमिति चाकर हेई रहिथिबा ନାଇଁ, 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 ନାଇଁ। हमर भी मन अछि ଅଛି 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 हम भी दिने राजा हबो ଅବଶ୍ୟ ଅବଶ୍ୟ ମୋ ବନ୍ଧୁ ମହାଶୟ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ ସତ୍ୟ ଏଇ ଯୁଗରେ ଯାହା ପାଖରେ ଟଙ୍କା ନାହିଁ ସେଇ ମଣିଷର ମାନ ସମ୍ମାନ ମର୍ଯ୍ୟାଦା କିଛି ବି ନାହିଁ ଏଇ ଟଙ୍କା ପାଇବା ଆଶାରେ ଆଜିର ଯୁଗରେ ମା ବିକୁଛି ଛୁଆକୁ ଆଉ ଭାଇ ସାଜୁଛି ଭାଇର ଭଗା ଏଇଥିପାଇଁ ତ ମୋର ମଧ୍ୟ ସେଇ ଧନ ପାଖେ ମନ କନ୍ଥା ପଡ଼ି ମୁଁ ଯଦି ମୋ ବନ୍ଧୁଙ୍କ କଥାରେ ରାଜି ହେଇ ତାଙ୍କ ହାତ ସହିତ ମୋ ହାତଟା ମିଶେଇ ଦେବି ହୁଏତ ପାହାଚରୁ ପାହାଚ ପାହାଚରୁ ପାହାଚ ଏମିତି ଅନେକ ପାହାଚ ଅତିକ୍ରମ କରିଚାଲିବି ନିଶ୍ଚୟ ରଖିବି ମୋ ବନ୍ଧୁଙ୍କ କଥାରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସମ୍ମତି ପ୍ରଦାନ ଜଣାଇବି ବନ୍ଧୁ ହେ ବନ୍ଧୁ हाँ बंधु ତବ ବାକ୍ୟ କଲି ମୁଇଁ ସମ୍ମତି ପ୍ରଦାନ ବନ୍ଧୁ हाँ बंधु ଆପଣଙ୍କ କଥାରେ ରାଜି ହେଇ ହଁ। ଆପଣଙ୍କ ହାତ ସହିତ ମୋ ହାତଟା ମିଶି निश्चय बंधु ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ବୁଝିପାରିଲେ हे कौ कथा ଏଥିରେ ମୋର ଲାଭଟା କ'ଣ हे ଲାଭ ଅଛି ତାହେଲେ लाभ तो निश्चय अच्छे बंधु କୋଉ ଲାଭ अरे राजा राणीर परिकु चली गला परी आपण सजीवे ई रत्नगर राज्य रे ଚାକର नहीं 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 ଆଉ କ'ଣ राजा थे राजेश्वर ମନ୍ତ୍ରୀ ଗୁଣବନ୍ତରୁ ରାଜାଧୀରାଜେଶ୍ୱର गुणवंत राजा ବନ୍ଧୁ ଆସନ୍ତାକାଲି ହିଁ ସେଇ ବୃଦ୍ଧ ରାଜା ମିତ୍ର ସେନ ଓ ରାଣୀ ସ୍ୱାଧୀନତାର ଅନ୍ତିମ ଦିବସ ରାଜ ଉଆସରେ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଉତ୍ସବ ମହାଆଡ଼ମ୍ବରରେ ପାଳନ କରୁଥିବା ସମୟ ଆମେ ସେଇ ମିଷ୍ଟାନ୍ନ ଉପରେ ଆଳକୁଟ ବିଷଟାକୁ ମିଶେଇ ଦେବା ତାପରେ ଦେଖିବ ବନ୍ଧୁ बंधु ନା ରହିବ ବାଉଁଶ हे बजिब भैंसी ଏଇଥିପାଇଁ ତ ବନ୍ଧୁ हाँ बंधु ଏଇ ଦୁନିଆର ସମସ୍ତେ କହନ୍ତି अरे कौन कहते ଏଇ ଧନ ପାଖେ ମନ ବନ୍ଧା ପଡ଼ିଛି ପ୍ରଥମେ ତ ଯଜ୍ଞ ଏଠି ଚାଲିଛି ପ୍ରଥମେ ତ ଯଜ୍ଞ ଏଠି ଚାଲିଛି କିଏ ରାଜା ପାଇଁ ମନ ବଳିଛି ରାଜ ସିଂହାସନ କିଏ ଚାହୁଁଛି ରକତରି ହୋଲି ହେଲୁଛି धर्म पाख मान बंधु
ପଡ଼ିଛି କି ରଜ ପାଇଁ ମନ ବଢ଼ିଛି ରଜ ସିଂହାସନ କିଏ ଚାହୁଁଛି ରକତରେ ଏଠି ହୋଲି ଖେଳୁଛି ମାମଲ ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମନ୍ତ୍ରୀ ଗୁଣବନ୍ତ ଆମରି ହାତ କଥା अरे बापा ଆମେ କଥାରେ ଅଛି ଭାଇ ଆମେ परसों ଯାବେ परसों ବାବୁ परशुराम ऐसा क्या न करे काम ऐठा बेसी समय विलंब करिबिनी मामो नहीं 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 है कि ना आगे आगे देख होता हाँ सोचे मामो बड़ी देखा हवा नमस्कार जय सीताराम जोरे पुए जो हो मंत्री और सेनापति मिसी कर भाबुच रोजा हेमु बोली रोजा नहीं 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 मुई बची थीवा पर तमर दुईटा के रोजा तो काटा चाकर भी हेबा के नहीं दिए राजा हेबी तो मुई हेबी मुई